आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह कितने फोन कर लिए, भाई धोरै फोन क्यों ना ठा रहा? आज तक तो इसा ना होया कि उसने मेरा फोन ना ठाया हो। वो तो पहली ए घंटी में फोन ठा लिया करता। यो फोन आ रहा है, इसने तो ठा ल्यो। अरे ठाऊं, तैयारी भी तो करूं मेरी। किसका था? किसका आ सके है? इस घर ते दूर जाए पीछे भी उसने चैन कोनी। अक ले इब तो पैंडा छोड़ दे म्हारा। नू कोनी बता किसका सै। सविता का आ रहा था ये। हाँ, सविता का ही आ रहा था। फिर ठा लेंदी, 10-12 फोन आ रहे हैं। अच्छा, या बात थारे समझ में कोनी आवै के? के कही थी मन्नै कि जब तक उसका ब्याह नहीं होता ना, इतने जिम्मेदारी है, और ब्याह होने के बाद में इस घर तै उसका कोई नाता कोनी, ना याड़ै फोन करेगी, ना याड़ै आवेगी। स्याणी, तो मैं कद नाटू हूँ? मैं अपनी जिम्मेदारी पर हटण लाग रहा हूँ। जो बात कही थी ना, मैं उन्ने पे हूँ। फिर एकदम तो कोन तोड़ के भाग रहे। अच्छा। ऐस्ते ऐस्ते। हाँ, ऐस्ते ऐस्ते पहला फोन ठा, फिर उसतै नू कह, अक बेबे म्हारे घर आण की जरूरत कोनी, ठा के नै यो नंबर ब्लॉक मार दे इब्बे। तो मार दूंगा, फिर गुस्सा क्यों होण लाग रही है? मन्ने दे। तेरे लॉक खोल इसका। तन्ने के बेरा कोनी लॉक का। ले। सारे का देखा उड़ै गूठे लगाए रखे हैं। गूठा तेरा। अरे इब यो नंबर है ना, अनब्लॉक होना नहीं चाहिए। कदे नू सोचै है अक इस घर तै बाहर लिकड़ते के साथ अनब्लॉक कर दूंगा इसने। जो जितने फर्ज थे ना, वो इस ब्याह की गेला खत्म हो लिए। अर इब अपनी बात तै मत ना मुकरे। मैं बात तै ना मुकरदा, मैं तन्नै समझाने की कोशिश करूँ। एकदम तै किसी माणस नै तोड़ के भगाओ ना, उसनै बुरा लाग्या करे। इब उसने तन्नै ब्लॉक मार देनी है, तो उसने वा नू सोचेगी, अक भाई नै ब्लॉक मार दी। इसा काम राखे, अगला तै दूर भी हो जावां अर अगला नै बेरा भी नहीं पाटे। तो तू के चाहवे है? इब इस नंबर नै अनब्लॉक करके ना उसका फोन ठावेगा, उसतै बात करेगा? अनब्लॉक ना करता स्याणी मैं, एक दो बार बात कर लूंगा, पाछा नू टेम कोन लाग्या, बस बात खत्म। तो इब भी कह सके या बात तो। तो ये तो तन्नै काट दिया, के फोन ठाया है? हाँ तो। तू सारी हाण गुस्सा ना होया कर, यो गुस्सा में चेहरा अच्छा ना लगता मन्नै, हंसमुख रहा कर। तो हंसमुख रहण देगी तेरी बाण जब ना, इस घर तै चली गई, लेकिन फिर भी अपनी परछाई आड़े छोड़ के जा रही है। अक हाँ, राजी के रह लें ये दोनों जने। हे भगवान, तन्नै अपने हाथ तै नंबर ब्लॉक मार दिया ने। मैं ना काढूं इन्हें ब्लॉक में तै, ठीक सै? एक तो राडू राजी हो जा थोड़ी सी। हाँ, ठीक है, तो फिर नंबर दोबारा अनब्लॉक होना नहीं चाहिए। और जै मन्नै बात करता दिख गया ना, तो देख लिए फिर, मेरे तै बुरा नहीं जानेगा। मैं एक काम करूँ, मैं कीपैड वाला फोन ले आऊँ और ये फोन घर ने छोड़ दूँ। हाँ, ठीक सै तो। ठीक सै ना? हाँ। तेरे बहम कोन रहेगा अक अनब्लॉक कर दी। ठीक सै। ठीक सै, ये किमे मन्नै मिलेगा? के मिलेगा? रोटी बनी धरी है, ल्याऊं घाल के। घाल ल्या तो। ना भाई, ठीक सै। अर देखे, टाइम तै आ जाइए। हाँ, कोई बहाना ना चाहिए मन्नै, तन्नै बेरा है ना। इतने तू ना आवेगा, टीका ना करूंगी, इतने मैं भूखी रहूंगी, भूखा घणी बार मेरे तै रहा ना जाता। बस तै टाइम पै आ जाइए। आ जा, घणी चिंता ना करे, क्यों दुखी करया करे? बिना कहे ना आवे यो, तन्नै बेरा सै ना इसकी आदत का। घर तै लिकड़े कोन्या, लुगाइयां की ढाला इसके सिंगार पूरे कोन्या हुए। कोई बात कोनी, बाण का होगा, फिर नहा धो के सुथरा ढाल हो के आओगा, न्यू सुगला क्यूकर आवे? फिर तो न्यू कह देगी, आड़ै मेरी बेइज्जती करवा दी। ठीक सै। ले बेटा। हाँ ए सविता। हाँ माँ। तेरा भाई कोड बरसी आवेगा रे? कर दिया होगा फोन? माँ, इब्बे तो कोई बात ना होई, बाकी वो कहवे था कि मैं टाइम ते आ जाऊंगा। एक बार फेर फोन करके ना उन्हें कह दिए, क्योंकि न्यू भी मुहूर्त का टाइम तड़के का बखत का, कदे वार करे ना। ठीक है माँ, कह दूंगी। ठीक है बेटा, कर ले काम। और दाल बना लिए। दाल बनवाओगे आज भी? कई दिन की हो रही सै वा, खराब हो जाएगी, बाग जाड्यां की सब्जी चालू हो जाएंगी, फिर दाल का नंबर आवे ना। कई दिन की हो रही तो घाम में धर देंदी, खराब कोनी होगी। तो एक आधी बे बन जाए तो भी ठीक सै ना। मन्नै बताया दाल न्यू राखे, इस टाइम खिचड़ी खिचड़ी बनवा, उसमें गेर लेंदे। फेर आ जाएगी, के कौन सा शहर में खत्म होगी? चलो ले। चमासे का टाइम है, चमासा ऊपर का गया सै। चलानी तन्नै तेरी है, मेरी तो माननी कोनी ना। कोई बात ना, तू तो न्यू कह दे है। लो चाय। ट्रे में धर लेंदी यार, गरम बाला ही आता ना। हाँ, कितने ना हाथ बळता, इतनी तो गरम भी कोनी। के पता आज काला सूट काढ के कित की तैयारी कर राखी है। तैयारी तो कित्ते की ना कर राखी। मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। मैं बणाया तेरे तै बात करण खातर हूँ स्याणी? सारी जिंदगी तेरे खातर है, बता। मन्ने म्हारे घरां ले चालो। एकदम ही घर ले चालो, के बात? सब ठीक तो है? मन्ने ना लागता कुछ ठीक है। मन्ने भाई धोरै सवेरे की ना कई फोन कर लिए अर वो मेरे फोन ना ठा रहा। अर थमने तो बेरा ना, आज तक इसा ना होया कुछ ने मेरा फोन ना ठाया हो। वो तो पहली ए घंटी में मेरा फोन ठा लिया करता। जिंदगी में कदे इसा होया है कि सीधा ही कोई काम इसा हो जो सीधा दूसरी बार होया हो? पहली बार होया करे ना। हो सके किते बिजी हो, सौ काम हो आदमी ने यार। तो इतना के बिजी हो था, आधा दिन जा लिया, के उसने मेरी मिस कॉल ना देखी होगी? दोबारा फोन भी ना करया उसने। मेरे धोरै फोन करया करे, पूरा पूरा दिन लिकड़ जाया करे फोन देखे बिना। थारा तो बेरा मन्ने, थम तो ऑफिस के काम में बिजी रहो, ज्यांतै फोन ना ठाते, पर उसने तो आज तक इसा ना करया। पहले वो भी नौकरी कोन लाग रहा था, अरे ब्याह के बाद नौकरी लाग गया वो, इस मारी हो सके बिजी हो, ना ठाया हो। तो इसी के नौकरी होई जो उसने अपनी भाण के भी फोन ना दिखते। कोई बात कोनी, भैया दूज सै ना, उरे आओगा थोड़े दिन में, क्यों चिंता कर रही है? तो भैया दूज के तो इब कई दिन पड़े हैं और मैं बाट ना देख सकती, मेरा तो सवेरे का जी घबरावे। कई दिन कोनी, 4-5 दिन रह रहे हैं, चौथे दिन तो आ ए जागा। तो 4-5 दिन थोड़े होवे के, ले चालो, आ जावांगे दिन के दिन। तेरी माँ बाबू तै बात करनी पड़ेगी, तन्ने माँ का बेरा सै। वा नू कह देगी, 3 दिन बाद तो वो आवेगा, बता के करेगी उठै जाके फिर? तो माँ के आगे किमे बहाना बना लो, थारी तो माँ सुणे ए है, थम तो कह सको। हाँ, मैं भगवान सुणे, मेरी माँ सुनेगी? मैं माँ की सुनूंगा या माँ मेरी सुनेगी? तो मतलब कोनी लेके जाओ थम? इतनी चिंता करने की बात कोनी, ऐसा कुछ कोनी हो रहा, अपना फोन आ जाएगा उसका शाम तक, ठीक सै? शाम तक फोन ना आया तो ले चाल पड़ोगे? कोई ना, फिर देखांगे, माँ बाबू तै बात करांगे, नहीं आया तो सोचांगे चालने की। देखना कोनी, ले चालियो अगर। तेरी भाभी आला फोन कर ले, इतनी परेशान हो रही, वा ठा लेगी, वा बता देती, बता। भाभी ने भी कोन ठाया, करया था भाभी धोरै भी। जब फोन ने ठा लेते, बातें हो जाती तो मैं क्यों टेंशन लेती और क्यों थारे आगे कहती? थम भी एक बार की समझते कोनी। कोई बात कोनी, गुस्सा ना हो, मैं कर लूंगा माँ तै बात। अगर कहेगी, परमिशन देगी तो चाल पड़ांगे, नहीं फिर 2-3 दिन बाद वो आवेगा, कोई दिक्कत है कोनी। ठीक है, थारा ऊं भी ना समझ में आओ, कितनी कह दो थारे। फिर इसमें मुंह बनाने की के बात थी? करके मुंह ने बांगा चाल पड़ी, वो भी समझ में ना आवे। दो घड़ी बैठना चाहिए आराम तै, शांति तै धोरै। जी लिकड़न नै होया रह तेरा। आइए ना ये उल्टी, ठीक सै। राम जी, सुतराल बूंद के दिन की बुआरा हो जाए, वो ठमकार ला रखी है। विक्की। हाँ बाबू। के बात सै, किसा भुंडा मुंह करे है? भुंडा मुंह कोन कर रहा बाबू। और? मन्ने थोड़ी टेंशन सी हो रही थी। टेंशन? तन्ने क्या टेंशन होगी? इबे तो हम बैठे हाँ। ताली बोड़िया कोन गए? हाँ। मैं फोन मिलाया किते उसका भाई धोरै, उन्ने फोन कोन ठाया। तो इब नू बोली, मेरा जी ऊपर नीचे हो रहा है, बेरा ने के हो रहा है, के नहीं, घर ने फोन कोन ठांदा, एक बार घर ने ले चालो मन्ने। मैं कहा, इब घर ने जाण का करेगी के, मेरे तो या कोन समझ में आ री। भाई, ये फोन फान वाला ऐसा ए काम सै, कुआ मिले कोनी, कुआ ठाव कोनी। अर बहू वाली बात भी साची है, वो फोन नहीं ठांदा, तो चिंता तो बढ़े ही है। चिंता तो बढ़े है बाबू, लेकिन कम तै कम नू सोचनी चाहिए, आदमी बिजी भी होवे। मैं सारा सारा दिन फोन कोन ठाऊं ऑफिस में, तो कोई जरूरी थोड़ी है कि फोन नहीं उठाता कि मैं ऊंच नीच हो रही होगी। बेटा, जब फोन रखो हो ना, तो ठाना चाहिए, और ना फिर रखो ही ना, टाले कर दो, माड़ी ढाल रहो। और माँ का तमने बेरा है, जब माँ तै कहूंगा, तो फिर माँ फिर राशन पानी लेके मेरे ऊपर चढ़ जाएगी। भाई, या बात भी ठीक सै तेरी। फिर मैं एक काम और कहूँ था तन्ने। हाँ। इस बहू ने ले जा, मिल भी आओगी, और यो भाई भैया दूज आला सिस्टम नहीं है, यो भी हो जाएगा। तो बाबू, पहले ही त्योहार भी तो सै दिवाली। कित जाण की तैयारी कर रहे हो, के बात होगी? अरे कित्ते कोनी, वो बहू ने फोन मिलाया होगा, वो छोरा कोन ठांदा ने, तो मन्ने कहा था भाई बहू ने ले जा, और वो भैया दूज आला साउंड सा हो जाएगा, कर आऊंगे। किसी बावली बात करे सै, पोंचियां पे तो जाण का हक हो सै छोरी का, भैया दूज पे तो भाई आया करे, और वो दिवाली का भी देण ना आया। मैं तो न्यू सोचूं थी, माँ कम तै कम भैया दूज पै आ जाएगा, टीका करवा जाएगा और अपना जो दिवाली का लेना देना है वो कर जाएगा। सारी हाण छोरी ए जाए जागी के, एक आधी बै तो फर्ज उनका भी होता होगा। अम्मा, फर्ज होवै है तो आदमी मजबूरी में जाणा भी चाहिए, अक नहीं जाणा चाहिए? काल नै तेरा भाई तेरा फोन नहीं ठावै, किमे बात हो रही हो घर नै, तो तै जाओगी, कोन जावै? किमे बात हो रही होगी ना, तब वे आपां फोन कर देंगे। तो आपां फोन करणा, उसका 70-80 माणस थोड़ी सैं, लोग लुगाई तो दोनों वे बस। तो फिर दोनों जणे सैं, इसा किमे बात हो ना, अगड़ पड़ोसी भी फोन कर दिया करें। फालतू आली दिमाग में मत सोच्या करो। बेटा। त्योहार सोई। मेरी बात सुन। बहाने चाहिए तमने तो घर तै लिकड़न के। अरे डट जा इबे, तेरी माँ ने समझाणा, ऊं टेल में बैठाणा बराबर सी बात है, ठीक है ना? मैं कहूँ हूँ ना, तो यो काम कर ले। तू किमे ना कहवे, त्योहार सै, साल भर का त्योहार आवै है, मैं कोनी लिकड़न दूं अपने घर तै बाहर। अरे फिर त्योहार हमने के दिखदा कोनी, हम भी किमे सोच समझ के कहंदे होंगे। बेरा कोनी बाबू, माँ तो इस तरह करण लाग रही जणा हम अनपढ़ सां, अर माँ ब्रिगेडियर बण रही है, माँ ए पढ़ाई करके आई थी, हम भी तो पढ़े लिखे हैं माँ, हमने बेरा है के घटी बधी होवै है, के अच्छा हो के बुरा होवै है। तमने अपणे मन की करणी सै, मेरी तो कदे मानणी ए कोन्या, कर ल्यो। इसमें मानण की ना मानण की कौन सी बात होगी? विक्की, खड़्या हो तू, जा, जा, खड़्या हो। बावली बातां कोन लाग्या करें, टेम देख्या करें। अच्छी बात करण लाग रह्या सै, काल दिवाली सै, घर की लक्ष्मी घर तै बाहर रहवेगी, के लक्ष्मी पूजा होगी अर के लक्ष्मी घर में आवेगी? सारे काम होंगे, जब सुथरी सोच होगी तो। Our new बताओ, छोरा फोन कोन ठांदा ने, कम तै कम भाण सै, इसका तो जी बळदा होगा कि मेरा भाई का के हाल सै बेरा कोनी, तू दिवाली मनाण की बात करण रही है। अच्छी बात करे है, मान लो अगला कोई किमे काम माड़ रहा हो, दिमाग में ना हमेशा उल्टी बात सोच्या करें। तो फिर जब घर तै बालक म्हारे भी की 5 मिनट ना आवे, म्हारे दिमाग में कोई बात अच्छी आया करे? तो सारी हाण न्यू होगी, कदे कोई बात ना होगी हो, कदे छोरे ने कोई न्यू ना हो गया हो, अच्छी बात कदे भी ना तो या ए तो मैं सोचूं हूँ, अक बहू का भी दिमाग में न्यू आवै अक मेरे भाई का बेरा नी के हाल सै, जाके बेरा पाड़ लूं, राजी खुशी का बेरा पड़ जाएगा, पेटा भर जाएगा, और वो बहू शांत हो जाएगी। किमे आंट कोन लागदी, यूं बावली बातां ही लागे तू। ठीक है? बेरा ना, मेरे तो समझ में नहीं आती। तन्ने बेरा पाड़ण की जरूरत कोनी, मैं बैठा हूँ ना। ठीक सै, मैं इसा बावला कोनी अक त्योहार के दिन बालक ने भेजूंगा, फिर देखणी पड़े है आगे पाछे की, सारी सोचणी पड़े है। उन्हें भी सोचणी चाहिए, भाण है उनकी। वे सोच लेंगे, उनका को बड्डा छोटा कोनी, ठीक सै, को समझणिया कोनी, बालक बुद्धि सै वे भी। जब माँ बाप मर जा है ना और घर की जिम्मेवारी पड़ जा है, जब आपां बड्डा छोटा होणा पड़े है। फिर आपां बैठे रहे, आपां के काम आवांगे? वो भी अपणे बालक समझ के बेराणे सैं को। मैं न्यू ना कहती कि वे बेराणे हैं, अर ना मैं किसी चीज की उनके ऊपर दाब गेरती, अक म्हारे या चीज दे के जाओ या ना दे के जाओ। न्यू कह अगर भाई, चाहे भरया रीता किसा ए भी है, बखत पे बाहण के बारणे आगे आके खड़्या हो जाओ, पड़ोसियां ने न्यू दिखेगा कि का भाई आया सै, कोई न्यू ना देखे कि वो लेके के आया है। सारी बातां ने सोचे, सारी बातां ने समझे, फिर इतनी छोह में क्यों आया करे? और क्यों खड़ी है? कुछ ना। चल फिर, चलांगे। कर ली मन्ने माँ अर बाबू तै बात। के बात कर ली थमने? सारी सुण गी मन्ने माँ की। और जब माँ नाटण लाग रही है तो माँ तै ऊपर होकर तो ना जाया जा। तेरा भाई कसूता काम है लुगाई, मजाक नहीं है। इब ती नू पोरी तोड़ रही थी कि जाणा है, जाणा है, अर इब नू कह माँ तै ऊपर हो कोन जाया जा। जब बाबू ने कह दी तो इब चाल। तो मन्ने थारे तै नू कही थी, अक माँ तै बात कर लियो, जब माँ समझ जागी तो चाल पड़ांगे। जब माँ ए नाटण लाग रही है तो रहण दो। अर थमने बेरा, सवेरे ते ही तो भाई का फोन मिला था, अर इब तो फोन भी ना मिलता, बिजी बिजी आण लाग रहा है। कोई बात कोनी, जी दुखी ना करे, अर चल, चलांगे। इब ऐ ना करे, जो बात कह दी ना वो मान लिया कर। किमे कोनी कहवै माँ, जब बाबू ने परमिशन दे दी तो माँ के करेगी? कहवेगी क्या तो कोनी, फिर पाछे तो मन्ने सुणावेगी। अर थम भी ला के देखो ना एक बार भाई धोरे फोन, के बेरा थारा ठा लेवे। भाई कसूता काम हो रहा है लुगाई, जब मैं तन्ने लेके जाण लाग रहा, 2 घंटा रास्ता है, ना लेवांगे उल्टे फिर। चल। चलो। इन्हीं छोरयां ने न्यू कोनी जचा दिया, ये कमे होण लाग रहे, फिर क्या? हाँ भाई, पहुंच गया, बस इब करवाऊँ बात। ताऊ, ले, ये प्रमोद बात करे था, बुआ वाला छोरा। अच्छा, प्रमोद, वो तो ठाए राख्या मैं। हेलो, हाँ प्रमोद, हाँ बेटा, ठीक सै? चलो रे, अच्छी बात सै। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया, मैं तो खुश होया। अरे, क्यां में लग गया तू? अच्छा, अब ले मौज न होएगी। अरे आणू नाली तो भाई न्यू है, तन्ने बेरा ए सै, किमे तो टाइम कोन लागदा, अर किमे भाई बस बस में चढ़्या उतर्या को जाने। अरे ये तेरे लिए माँ जी आया करदी, जब तो न्यू है भैया दूज पे, दिवाली पे, सलूमन पे चक्कर लाग जाया करदा। अर इब तो भाई सारे तो ये त्योहार सूखे जा हैं। वो कहा करे ना कि बाहण भाई का मेल होया करे, इब ना तो बाहण रही, ना म्हारा बहनोइया रहा। ना न्यू तो आ जावांगे ल्याण नै, इसी कोई बात कोनी बेटा। फिर अच्छा, हाँ। अच्छा, प्रोग्राम करेगा के? हाँ, आवांगे, क्या तो कोनी, सारे आवांगे, बता दूंगा, विक्की नै बता दूंगा, तेरी मम्मी नै बता दूंगा। ठीक सै बेटा। और के मींह पाणी होया है के? भाई, उरे तो सूखे सड़ के लागे हैं, किमे कोनी। ये बालू रेत सा उड़ै है न्यू है। चलो ठीक सै भाई, मैं तो फोन राखदा कोनी, राहुल का भला हो, यो बात करवा दे है। बस इसा ए टाइम लागे है, वो कहता बोल्या, "बाबू, ऑफिस में मैं भी फोन कोनी ठांदा सारा दिन।" कही थी मन्नै, "मां बेटा, फोन फान राखो तो ठाया करो।" चलो ठीक है, ठीक सै बेटा, राम राम, राम राम। बहुत बढ़िया भाई, ठीक सै। लो भाई, काट दे रहे ना। ताऊ, एक बात बोल लूं? बोल बेटा। आजकल तो फोन बिना कोई नहीं रहंदा, तू भी एक फोन ले ले। बेटा, मैं फोन तो राख लूंगा, फिर फोन मिलाऊंगा कित्ते? अर के बेरा कड़ै पुलिस आळा धोरै मिल जाएगा, तन्नै भी ठा ले जाएंगे अर मन्नै भी। ताऊ, फिर भी फोन की तो जरूरत पड़ा ही करा है। आज तो मैं यहाँ हूँ, मैं करवा दूँ बात, कल नै मेरी नौकरी लाग जाएगी, मैं चला जाऊंगा, फिर कौन करवाया करेगा बात? अरे मेरा बेटा, तू नौकरी लाग जा, उसे दिन फोन आ जाए मेरे धोरै, बेरा क्यों आ जाएगा? मैं थारे धोरै रहण लाग जाऊंगा। ये ले, अर बेटा एक बात बताऊं, ये फोन फान तो बाळकां धोरै सुथरे लाग्या करै, म्हारे बरगे आदमियां धोरै फोन के काम, ना सुणे ना सांभळे, है ना? फिर भी ताऊ, रखा ही करै फोन, राख लिए। ठीक सै, बाळक सैं, इन्नै के बेरा। बेटा, ये बटन वाला तो ले दियो, 500-700 बताओ आज है। खाली हाथ आ गए और कुछ लेके भी ना आए। यार, काम ऐसा हो रहा है, समझ में कोनी आ रही के होगा। देख है ना, ये बेरा नी क्यों उरे ना रास्ता कोनी बना सके ये प्लाट में, पैदल आना पड़ेगा गाड़ी खड़ी करके यार। यो ना बने, मैं तो शुरू ते इन्नू देखती आई। देखो के करूं। भाभी, राम राम। राम राम। नमस्ते जी। नमस्ते। ठीक हो थम? हाँ, कति ठीक हाँ। कित जाओ थे? घेर में जाऊँ थी। अच्छा। थम न्यू एकदम तै फोन भी ना करया। फोन के करां, फोन उठाता ही कोनी अमीन। उसका नंबर बिजी आवै है, थारा फोन है, थारा कोनी उठ्या। फिर या न्यू बोली, मेरे टेंशन हो रही है, चालो एक बार चाल के आवांगे। और हमने तो ज्यातै एकदम तै आणा पड़ा। और कित है मेरा भाई? भाई नै तो छोड़, मैं न्यू कहूँ सविता, या चिंता करना है ना, इब तू छोड़ दे, अपने घर बार नै संभाल बावली, हो ली दूसरे घर की। भाभी, किसी बात करण लाग रही है? ब्याह के चली गई तो के थारी गेला सारे रिश्ते नाते टूट गए मेरे? न्यू कहा करे सविता, जब छोरी की घर तै विदाई हो जा ना, तो वा मेहमान बन जाया करे। कदे कदे आणा जाणा होया करे, फेर तो किस बात की चिंता करणी? भाभी, किसी बात करण लाग रहे हो? और थमने तो बेरा ना मेरे भाई गेला मेरा कितना हेज है, उसने मेरे फोन ना ठाए तो मेरा कितना जी घबरा था, चिंता हो गई थी मन्ने, जब आई हूँ मैं। मानू हूँ हेज सै, फेर भी इस हेज नै ना कम कर दे, अपने धणी कै ना लगा ले इस हेज नै। और मैं न्यू कहूंदा, वो तो सारी चीज है, पूरे गली में खड़े हो रहोगे कि भीतर भी चालोगे? भीतर तो मन्नै भाई पोचा मारया, आला सै जा म्हारे, मैं खुद बाहर खड़ी हूँ ना, तो दरवाजा खुल्या ही था। बाकी देख, रोज रोज की है ना ये बाण छोड़ दे इब तू, फोन करना, जी कोनी लागे, भाई में हेज सै, थम चालो फिटा ल्याओ। इब है ना, या आदत छोड़ दे, बालक कोनी रह रही तू। ये बात किसी करण लाग रहे हो आप? थारी नणंद है या घर ना रही? मेरी नणंद है तो मैं वाए बताण लाग रही हूँ। और नणंद का घर बसाणा हो ना तो उस तै अच्छी शिक्षा दिया करे। मानू हूँ कड़वी लागे है, पर बात तो साची है सविता। इब आड़े की आण तो देख तन्नै छोड़नी पड़ेगी। अच्छा, मैं एक बार घेर में जा आऊँ तो, है। के हो रहा है यो? के चाल रहा है? मेरे तो समझ में कोनी आ रही। चालो थम, मेरे सारी समझ में आगी अक भाई मेरे फोन क्यों ना ठावे था। थम भाभी की बातां का बुरा ना मानियो, इनकी तो आदत है शुरू ते, ये मुंह पे कहणा जाणे हैं, पर मैं इनकी बातां का कदे बुरा ना मान्या करूं। अरे तो कम तै कम नू तो सोच लेती, कौन आ रहा है कौन नहीं। घर के भीतर पोछा मार राख्या है, बाहर ना खड़े हैं, बता कोई मतलब होया? इतनी ये बेइज्जती करनी थी तो पहले बताती थी फोन पे तेरे ते कि ना आइयो, बेइज्जती करके भेज दूंगी तुमने। कोई बात कोनी, अपना समझे थी जब तो कह के गई है। और थमने बेरा है, भाई ना होगा घरां, ना तो इब लग तो वो आ लेवे हर बार। और मन्ने विश्वास है भैया। तेरे समझ में किमे आया हो चाहे नहीं आया हो, मेरे समझ में सारी बात आ गई। भैया दूज पे तेरा भाई आओगा या नहीं आओगा, वो भी देख लेंगे, ठीक सै? जरूर आओगा। आओ तो गा यार, भाई ने तो भाण की जरूरत है, भाभी ने बेशक ना हो, वो तो मन्ने बेरा है। इब जावेगी, चल रुक तो जा, के ली जागी। आई है मुंह उठा के ने। हाँ, कित जाओ हो? घर ने जाऊं और कड़ै जा था। घर ते तो मैं आई सूं इबे। फिर घर तै तू कित चली? घेर में। भागवान, तू घेर में चली जा, मन्ने घर ने जाण दे। घर में कोन जाणा। क्यों? अरे इब तक कती कोन जाणा। इब के बटमेली पड़गी? कम से कम आधा घंटा डट के जाइए। आधा घंटा? यो कौन सा सोण सै, एक मुहूर्त कढवा राख्या है? मुहूर्त ना कढवा राख्या। और? पर वा अपसगुनी, वा आई बैठी सै। अपसगुनी? के कहण लाग रही यार? तेरी बाहण आ रही है, ठा के ने थोबड़े ने। फिर ठीक सै, आ री तो मिल लूंगा। हाँ, तू मिल ले पहला उसते, हिस्सा मांगण आ रही सै। हिस्सा मांगण आ रही? गेला बटेऊ ने ल्या रही है रे। क्यां का हिस्सा? ब्याह दी थी, इब क्यां का हिस्सा रह गया उसका? हिस्सा क्यां नाम का मांग्या जाया करे? भागवान, घर में दो भाई हो ने, जद हिस्से बंड्या करे। छोरी का हिस्सा किसने बता दिया? तो वा तो तेरे बराबर का समझ रही है ना खुद ने, और गेल लेके आ रही थी बटेऊ ने, लड़ के गई है मेरी गेला, नू भी कोनी सुख शांति ते चली जा। हाँ, वा नू सोचे सै, माँ बाबू तो सै कोन्या, मैं इस पर हिस्सा ले लूं, और बटेऊ आपका नहीं कर लिया। तो या ए बात मैं तेरे ते शुरू ते दिन ते समझाती आन लाग रही हूँ, कम ते कम बुद्धि में पड़ जा। जब तो नू कहवे, बाहण के नू तोड़ के बगाई जावे है, ईब देख ले, वा तन्ने तोड़न ने हो रही सै। स्याणी, बात तो सारी सही कहे है, फिर के करूं, मेरा दिमाग सटक जाए कदी पे। हाँ तो फिर इस दिमाग ने ठिकाने पर ल्या के ने और इस धरती का काम करवा ले। के करूं, भड़क ए इतनी रह सै, किते दिमाग किते चला जा है। आपे मिट जागी या भड़क। तू एक काम कर। कौन सा? या सारी धरती मेरे नाम करवा दे, ये कागज मेरे नाम तैयार करवा तू। बावली हो रही है लुगाई, मेरे नाम तेरे नाम एक ही बात सै। देख, मेरे नाम धरती हो जाएगी, तो मांगण की हकदार किस पे सै? भाई ते तो मांगेगी, भाभी ते कौन सा हिस्सा मांगेगी? जमीन मेरे नाम बोलेगी और मैं दूं ना। ठीक है, या बात तो। फिर एक काम करूं, मैं वकील ते बात करके ना और कागज तैयार करवा ल्यूं हूँ, भाज के साइन कर आवांगे। हाँ ठीक सै, कागज तैयार करवा ले और इस धरती का काम करवा के ना अपना राह जाप्ता बांध ले। अब क्यों, मन्ने तो वो बटेऊ भी इसा ए लागे था, उस्से की फेवर में बोला है। अक सही तो कहने लाग रही है या, धरती तो छोरी तरवाया ए करे, अर जी करे अपनी गेला ले जा। चाल, उनकी धरती मैं तरवाऊंगा, चाल घेर में चाल लाएं। फोन आ गया। ये हो गया रे, मारिए धक्का ही है। 6 बजे कह ली ना, ठीक करवा दे। के बात है? आगी? पड़गी कालजे में सिड़क? ठीक ठाक होगा तेरा भाई? हाँ माँ, सब ठीक था वाड़े तो, मेरे तो खामखा ही चिंता हो रही थी। चिंता ना हो रही थी, तेरा आग लाग रही थी अपने घरां जाण की। गई थी तो दो चार दिन डट के आती। माँ, किसी बात करण लाग रहे हो? त्योहार के टाइम पे मैं पीहर में जाके बैठ जाती। अच्छा, इब सफाई देवे सै, जब गई जब त्योहार कोना दिख्या। तो या बात तो मैंने कही ही थी, जावांगे और आवांगे, बस ना जी मान्या। ये डर गई थी, जाणू तोड़ा बिजली पड़ रही सै, सारा गांव में बम पड़ गए, उड़ गया था सब कुछ। माँ, भाण ने तो भाई की चिंता होया ए करे, और मेरे फोन ना ठावे था, ज्यां तै चली गई थी, गलती होगी, आगे तो थारे तै ऊपर होकर ना जावांगे। तो उसने तेरी चिंता कोन्या? इतनी चिंता करने वाला हुआ ना भाई, तो वो खुद फोन करता। 50-60 साल ना होए सै तने, इब्बे ब्याह होया है, कम से कम उनका भी को फर्ज बने सै, भाई ना करे तो भाभी कर ले। मान लिया भाई ने तो काम हो गया। नई नई नौकरी लागी है ना, टाइम लग गया होगा भाई ने। बाकी थमने तो मेरे भाई का बेरा है, मेरा कितना हेज करे। तेरा ही कालजा पाटे था, कोई हेज ना करता। ये तो सब ड्रामे सै, दिखण लाग रहा सै। आगी हाथ लामती, क्यों? उनका कोई मर रहा था? त्योहार के दिन भी तू, तेरे ते कुछ देण जोगे कोन्या होए के बे? अक आड़ै कोई मर रहा था, आगी ही डर जाणा मुंह काणा ही हो। माँ, किसी बात करण लाग रही है, त्योहार के टाइम पे तो शुभ शुभ बोल ले। माड़ी सुसरे की सै के मिलगी, अपणे दोनों लोग लुगाई टंगर लिए, शर्म नी आंती, न्यू ना देखे अक साल भर का त्योहार सै, अपणे घर में खुशियां मनावे। कोई ना माँ, दिवाली का त्योहार तो भी सांझ का होया करे। बता दो के बनाणा है, मैं बना लूंगी। जा, जाके कर ले काम। आड़े खड़ी रही है इबे। ये गेट का और बेरा ना के आग लाग रही सै। कोन्या हुआ यो बंद। माँ, क्यों मुंह बनाए बैठी है? देख ली होगी तेरे मामा की हरकतें। उड़ै बबली कै चल्या गया। न्यू कह था, इब की बार पक्का आऊंगा मैं आड़े। तो माँ सही सै, जो बाहण जरूरी हो उसकै जाया करै आदमी, तो तै जरूरी कोनी, तेरे धोरै कोनी आया। हाँ, तू और आग में घी गेर ले। आग में घी गेर लूं, सही कहूँ हूँ। क्यों किवाड़ा नै मारण लाग रहे, तोड़ोगे के? कह था, तू तो राखी पै आगी थी, वा तो राखी पै भी ना आण पाई थी, उन्नै तो पोस्ट तै भिजवाई थी, उसकी तो जब भी मानी, मैं भी आगे न्यू करूंगी। तै भी पोस्ट तै जाया कर, इब के बेरा है कि मैं काम होना है तो व्हाट्सएप पे भेज दिए। वाह, इतना भला है, व्हाट्सएप पे पैसे भेज देगा फोटो खींच के नै। तू क्या सोचा है, वो मेरे पेटीएम कर देगा? हे भगवान, जे आज मेरे माँ बाप होते तो मेरा यो त्योहार सूना ना जाता। भाई, तेरे तै तो मन्नै बहुत उम्मीद थी, अक तू जरूर आओगा इस त्योहार पे। तन्नै भी मेरी उम्मीद पे पाणी फेर दिया। मन्नै थारे तै कदे कुछ ना चाहिए था, बस एक त्योहार पे तो तेरी बाट देखूं थी, उस पे भी तू आण जोगा ना होया। ऐसे मैंने कौन से भूंडे कर्म करे थे जो मैं ये भाण भाई का त्योहार मनाण जोगी भी कोनी। के बात सै? कुण मर गया? क्यां ती रोण लाग रही है त्योहार के दिन? तेरे तो कोई आण जोगा सै कोन्या, क्यों मेरे नै भी खाणे नै हो रही सै? माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? फिर क्या नाम की रोवै सै? माँ, मानूं मैं त्योहार के टाइम पर रोणा अच्छा ना होता, पर मैं तो अपणे कर्मां नै रोण लाग रही हूँ। इसे कौन से भूंडे कर्म कर राखे हैं मन्नै? वो तो तन्नै बेरा होगा, तू अपणे पीहर में के खड्डे खोद गई सै, जो तेरा भाई बार त्योहार नै भी तेरे घर में पाणा धरता। जब रिश्ता करण आया जब तो न्यू कह था, मेरी तो बाहण मन्नै हाथां पै राखी सै, बिना माँ बाप की थी, माँ बाप बण के पाली सै। तेरे नै पाली सै अक घर तै धकाई सै? जाके नै चाह बणा दे, वो मेरा भतीजा आ रहा सै। माँ, ज्यूकर थम बोलण लाग रहे हो ना, इसी कोई बात कोनी। अर मन्नै तो इब भी न्यूए विश्वास है, अक मेरा भाई जरूर आओगा। मन्नै बेरा है, वो भाभी तै डरता ना आता। क्यों, तन्नै के भाभी के चोट्टे पाड़ राखे सै? अक उसकी के मैं टूम चोरी कर राखी है, उसकी संदूक में चोरी करी सै? माँ, जब बखत खराब हो ना, जब कोई भी कुछ भी कह सकै, अर मैं तो थारी बेटी बरोबर हूँ, थम तो ये लांछन ना लाओ मेरे पे। अच्छा, जब अपणे पे बात आई, अर तब मैं बिलाती बेटी बराबर सूं, और जब मन्नै तेरे तै कुछ बात कही, तो कोई भी कुछ भी कह सकै है, उस टाइम पे मैं कोए में आ गई। मेरे कहण का मतलब बस इतना है, सासरा चाहे कितना ही अच्छा हो, पीहर बिना ना सरया करै। ईब लाग गया मन्नै इस बात का बेरा। तो पीहर में बणा के राखी होती, तो के बार त्योहार तेरा भाई तेरे घर ना आ सके? हम बूढ़े हो लिए, म्हारे भी ना चूकते। ज्यूकर मैं आड़ै रहण लाग रही, न्यूए अपणे पीहर में रहा करती। मन्नै तो कदे भाई भाभी तै पलट के जवाब भी ना दिया। फिर ये भी तो नई नई सै, देखेंगे किसे रंग दिखाओगी। जाके नै चाह बणा दे, लाग रही आड़ै तसवे बाहण। सुख शांति में इसा भी सुख कोन्या। ले कम तै कम ये तो काढ दियो। के करण लाग रही फोन में? वो देखूं थी, साधना नै कीर्तन करवाया था ना, अर तू न्यू कह थी वो भजन उस पे गेरेंगे, यूट्यूब पे। हाँ, तो जाया कर आजकल। हाँ। तो काढ ले के, मन्नै तो काढणे को आवै नहीं। ना, वो उन्नै बताया था वो चैनल, न्यू कह थी भई ले देख लिए, मन्नै तो को पाया ना। तो देखो, और बटन बटन कर दिया, खराब भी ना है। के खराब होता ही का, कुछ खराब ना होता। के मैं वीडियो मैंने भी बनाई थी जब ये नाचण गाण लाग रही थी। बहुत सुथरा नाचे है। राम राम। ओहो, ये बड़ी बड़ी हस्ती आज क्यूकर राह भूल कर हमारे घर आ गई? क्यूकर राह पा गया तन्ने हमारे घर का? गलती ते तो नहीं आ गया सै, दे के बाहण ने धक्के, अरे ढाल भूल गया, जणु तो किमे लागती ए कोन्या तेरी। अरे बाहर ते बाहर ने तो डूब के मर जा, मरे तो मरया माणस भी आ जाया करे। माँ, शर्म कर ले ना, बोलण के लाग रही है? ना कहूँ भी कोन्या के मैं, इन्हें करते भी शर्म ना आती। आ गया तू? अर परसों मन्ने कितनी बाट देखी तेरी भैया दूज आले दिन, उस दिन क्यां तै ना आया? बेरा तेरी वजह तै मन्ने अपने सासरे में कितनी सुणनी पड़ रही है। तू कती भूल गया था के अपनी भाण ने? लाडो, तेरी गलती कोन्या। आमीन, बेटा क्यों बोलता कोनी? तेरी भाण तेरे तै बूझे है। के बोलेगा? बोलण जोगा होगा जब तो बोलेगा। बेशरम, ई ढाल हो रहा सै, जणु तो अपनी बेबे बेच रखी सै इसने। माँ, इब तो शर्म कर ले थोड़ी बहुत। पहला तो ये उलाहने दे थी अक तेरा भाई आता कोनी। फिर आके कौन से इन्हें झंडे गाड़ दिए? देख ले क्यूकर आ रहा सै। मन्ने रोणा आया सै के? माँ, वैसे बहुत हो गया। तू है ना, चुप हो जाइए। घणा साले का मेरे में बोलण की जरूरत ना सै, मारूंगी रैपटा। मार ले, किमे बेरा है तन्ने अगला किस स्थिति तै गुजरण लाग रहा है, के बण रही है उसका गैल? के भी बिजली पड़गी इसके ऊपर है? बिजली पड़गी, सब किमे बिक गया इसका। लुगाई ए वा छोड़ के चल गई, तमने तो बात आवे 2 मिनट में मार दी। स्वाद लिए होंगे, जब जाके ना बिक्या सब कुछ। चुप हो जा, आज तेरे ऊपर हाथ कोनी उठाया, फिर आज रिमांड हो जाएगा। हाँ, कह ले तू भी मन्ने, या कसर रह रही सै। कहण की बात कोनी, एक बालक पर दुख पड़ रहा है, वो घर आ रहा है, कम से कम उसकी सुण तो ल्यो, अक बात के है, आप ही भाषण देण लागी। बाबू, मैं बताऊं सारी बात, के बात सै। हाँ बेटा। यो कोनी पहुंचा करता टाइम पे, ना दिवाली पै आ पाया, ना भाई दूज पै आ पाया, क्यों बेरा है? थी कोनी इसकी बन्नो वा, वा कोनी आण दिया करदी इसने। इसने भी अपनी जिंदगी दिक्कत थी, करे के बेचारा, जब उसकी नहीं माने तो मर गया, जब आवे तो मर गया, वा छोड़ के जावे। अर इब अगली पैर ठा के, अर इस तरह कहीं जण जानती कोनी किसी ने। मैं तो थारे तै उसे दिन कहूँ थी, अक मेरा भाई इसा कोनी, इसकी जरूर कोई मजबूरी है, ना तो इसने तो मेरे गेल कदे इसा करया ही कोनी, अक मेरे फोन ना ठाए हो। माँ, आज भी मन्ने कोनी बेरा पाटता इस बात का। इनका पड़ोस में का फोन आया था इसका फोन पे, अर या नहाण जा रही थी, मन्ने फोन ठा लिया, उनने मेरे तै सारी बात बता दी, जब मैं अमीन ने लेण खातर गया था। अर सविता, गलत वा नहीं, मैं भी था। क्यों, मन्ने ब्याह पाछै न्यू सोच री थी, सविता के लिए रिश्ता राखणा ही कोन्या। जितना हकदार वा सै ना गुनाह की, उतना ही मैं हूँ। गलती तो म्हारे तै भी हुई सै, मन्ने भी न्यू ना सोची अक बहू आई सै, इसे घर में कमाण लाग रही है, अर तो ओड़ै पहर खाओ पियो भी आड़े तै की। गलती थारी किसे की कोनी माँ, गलती तो मेरे कर्मां की है। मन्ने तो बचपन ते दुख देखे हैं, आगे और सही। ना लाडो, आगे तन्ने दुख देखने की जरूरत ना पड़ेगी। आमीन, मन्ने सारी बात का बेरा है। अर माँ, आज थारे तै बहुत बड़ी बात बता दूं मैं, या इसकी सगी भाण कोनी। हैं? आमीन। अर तन्ने तो या चीज कर दी रै, सौतेली आला व्यवहार दिखा दिया। अर वा घुट घुट के मरे जाया करती, और घुट घुट के रोया करती रोज। उसने तो एक दिन भी कोनी सोची कि तू उसका सगा भाई कोनी। इसने तो कदे ना सोची अक यो मेरा सौतेला भाई है। क्यों? इसने बेरा ही ना था, लेकिन मन्ने तो बेरा था, लेकिन फिर भी मन्ने इसके लिए वो व्यवहार करया जो सौतेला के लिए करया करे। आज उनकी सजा मन्ने मिलण लाग रही है। घर तै बेघर हो गया, जमीन गई, अर आज एक भाण की नजरां में मैं नीचा पड़ गया। बाबू, छोड़ो इन बातां ने तो, न्यू करे तो काम कोनी चाले। आमीन उरे रह जाएगा, अर उन किमे न किमे तोड़ करना पड़ेगा। आपां चालां, चालो उठे। आमीन, बैठ तू घरां। अरे बेटा, इन्हें चाय पानी पियाओ। चल रे। माँ, हम जाए, हम बात करके आवां उनसे, ठीक सै? अर सैनी। अरे मौसी, किमे गलती हो तो ना मेरी भाण तै माफ कर दिए इसने। क्यों, मेरे कारण इसने घणी सुणी है। बेटा, जिंदगी में मन्ने भी न्यू ना देख्या था अक बिना भाइयां के त्योहार है। मेरे भाई भतीजे, जिस दिन तै मैं इस घर में ब्याही आई सूं, हर टाइम मन्ने मौजूद मिले हैं। मन्ने न्यू ना देख्या अक बिना भाइयां का त्योहार किसा हो है। मैं न्यू सोचूं थी, मेरी बहू का भी न्यू रहे, अर हकीकत बात एक सै, अक छोरी का मान सम्मान सासरे में जब हो सै, जब उसका भाई चाहे खाली भरया जिसा भी है, त्योहार पे आके खड़्या हो जा, ओके सर पे हाथ धर दे। धन की भूखी कोन्या वा, मान सम्मान की भूखी होवे सै। ठीक सै मौसी। बैठ जा भाई, मैं चाय बना ल्याऊं तेरे ताईं। बिग जोट्स चैनल देखने वाले सभी दर्शकों का तहे दिल से धन्यवाद। मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।